سيد الأولين والآخرين قائد الغر المحجلين حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين. أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ورفعنا لك ذكرك. صدق الله مولانا العلي. إن الله وملائكته يصلون على النبي يا رسول الله والذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا محمد وعلى آله وأصحابه. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अल्लाह जा शुक्राना मालिक करीम असां खे मिलाद जी महफ़िल में हाज़िरी जो मौक़ो मिलियो। सुभान अल्लाह। हीअ बाबरकत महफ़िल ॿिन्ही जहाननि जे सरदार जी आमद जी ख़ुशीअ में मल्हाई पई वञे। जिते जिते मदीने वारे मीर जो ज़िक्र थींदो आहे उते अल्लाह जी रहमत वसंदी आहे। मदीने वारे साईं जो ज़िक्र करण वारा बख़्त वारा, ज़िक्र ॿुधण वारा बख़्त वारा। सोने नबी जो ज़िक्र अल्लाह पाण कयो। अल्लाह जे नबीअनि, रसूलनि, पैगंबरनि सभिनी जे ज़बानुनि ते मदीने वारे जो ज़िक्र। जेतिरा बि आसमानी किताब नाज़ुल थिया, तौरात हुजे या ज़बूर, इंजील हुजे या क़ुरान, सोफ़े मूसा हुजे या सोफ़े इब्राहिम, उन्हनि सहीफ़नि में, उन्हनि किताबनि में अल्लाह पंहिंजे हबीब जो ज़िक्र लिखी छॾियो। ऐं क़ुरान पाक में अल्लाह ऐलान कयो त वरफ़अना लक ज़िक्रक। हबीब तुंहिंजे ज़िक्र खे मां अल्लाह पाण बुलंद थो कयां। रब फरमाए त तुंहिंजे ज़िक्र खे जंहिंजो ज़िक्र अल्लाह बुलंद करे, को घटाइण चाहे त घटाए सघंदो, ख़ुदि घटिजी वेंदो, ख़ुदि ज़लील थी वेंदो, ख़ुदि तबाह बर्बाद थी वेंदो। मदीने वारे जो ज़िक्र न घटियो आहे न घटिबो। अल्लाह वधाए थो, ॾींहों ॾींहुं वधे। हिकिड़े ॾींहुं जिब्रील अमीन हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जी ख़िदमत में आयो। अर्ज़ कई, या रसूल अल्लाह, अतदरी कैफ़ रुफ़िअत ज़िक्रुक। हबीब तव्हांखे ख़बर आहे त तव्हांजे ज़िक्र खे अल्लाह कीअं बुलंद कयो आहे? केरु थो पुछे? जिब्रील। सम्झो था कोन था सम्झो? लाउड बंदि थी वियो आहे, तव्हांजा लाउड बि बंदि थी विया। जेके ज़ुबान रब ॾिनी आहे सो चवे सुभान अल्लाह। जिब्रील तो चवे, या रसूल अल्लाह, अल्लाह तो फरमाए त तव्हांखे ख़बर आहे तव्हांजे ज़िक्र खे मूं रब कीअं बुलंद कयो आहे? हबीबन फरमायो त जिब्रील तूं ॿुधाए अल्लाह कीअं मुंहिंजो ज़िक्र बुलंद कयो आहे? जिब्रील अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, अल्लाह फरमाए थो तव्हांजे ज़िक्र खे मूं रब ईअं बुलंद कयो आहे, इज़ा ज़ुकिरत मई। जिते मुंहिंजो ज़िक्र थींदो उते मोहम्मद मीर जो ज़िक्र थींदो। जिते ज़िक्र ख़ुदा उते ज़िक्र मुस्तफ़ा। जो जिते ज़िक्र ख़ुदा उते वरी चओ बांगे जे बांग में, निमाज़ी जे निमाज़ में, हाजी जे हज में, गाज़ी जे ग़ज़ा में, मुजाहिद जे जिहाद में,
जिते जिक्र खुदा उते तौरात में, ज़बूर में, इंजील में, कुरान में, मूसा जी ज़बान में, ईसा जे लहजे में, दाऊद खलीफतुल्लाह जे ज़बूर में, हज़रत आदम सफ़ीउल्लाह जे ज़बान ते जिते ज़िक्र खुदा हुयो उते ज़िक्र मुस्तफ़ा। ओ कुरान जे पारन में, आसमान जे तारन में, गॾु रब जे ज़िक्र सां ज़िक्र महबूब मोहम्मद वा। मुझे दिलड़ीअ जो दिल पर जिब्रील अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, अल्लाह तो फरमाए जल तो तमामल ईमान बेज़िक्र कमई। या रसूल अल्लाह ने तुझे जिक्र के ये बुलंद कयो आ जो तेसी ताईं मुझो जिक्र मुकम्मल न थींदो जेसी मूं रब जे जिक्र सां मोहम्मद मीर जो जिक्र गॾु न हूंदो। अल्लाह जो जिक्र करे पर रब जो जिक्र तेसी ताईं मुकम्मल न थींदो जेसी ताईं जिक्र खुदा सां गॾु जिक्र मुस्तफ़ा न थिए। चो ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा जो जिक्र खुदा है, ला इलाहा इल्लल्लाह, को माबूद नहीं सवाए अल्लाह जे। यो चाहे अल्लाह जो जिक्र पर सच्ची जिंदगी पेटारे में एकरे में रही, सच्ची जिंदगी ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदो रही। अल्लाह जो कसम तेसी मुसलमान कोन थींदे जेसी चवी मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाह जो जिक्र मुकम्मल तॾहिं थींदो जॾहिं जिक्र मुस्तफ़ा गॾु थींदो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। सुभान अल्लाह। अल्लाह जो जिक्र तॾहिं पूरो थींदो जॾहिं उन सां गॾु समझो अले कोन समझो वरी मुस्तफ़ा जो जिक्र पियो कर पर मुकम्मल तॾहिं थींदो जॾहिं जिक्र मुस्तफ़ा सां गॾु जिक्र मुर्तज़ा मौला अली जो जिक्र। सुभान अल्लाह। मुझा दोस्तो के शिये जी रिवायत नथो बयान कया। आले सुन्नत जा 3 किताब, हिकिड़ो मजमुल ज़वाइद जिल्द 9 सुफ़ो नंबर 111, ॿियो किताब कंज़ुल उमाल जिल्द 11 सुफ़ो नंबर 624, ॿियो किताब आले सुन्नत जो सुबुलुल हुदा वर रशाद जिल्द 1 सुफ़ो 412, चौथों किताब अल खसाइसुल कुबरा जिल्द 1 सुफ़ो नंबर 13। इन्हें चेनी सुन्नी किताबन में लिखियल आहे। हज़रत जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी तो रिवायत करे त मदीने वारे साईं फरमायो त मकतूबुन अला बाबिल जन्नत ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह व अलीयुन अखू रसूलुल्लाह। साईं फरमाए त जन्नत जे दरवाज़े ते लिखियल आहे, बेहश्त जे दरवाज़े ते लिखियल आहे त ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाह खां सवा को बि इबादत जे लाइक़ नाहे। ॿियो जुमिलो आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह, मुहम्मद अल्लाह जो रसूल आहे। ॿियो जुमिलो आहे त अली अखू रसूलुल्लाह,
अली अल्लाह जे रसूल जो बिरादर हाणे जन्नत में उहो वेंदो जेको इन टिनी जुमलनि खे मञे समझो था ॻाल्हि खे सुभान अल्लाह ला इलाहा इल्लल्लाह जो ज़िक्र हर को कंदो आहे शियो सुन्नी वहाबी देवबंदी हर को ला इलाहा इल्लल्लाह जो ज़िक्र कंदो आहे हत्ता के ईसाई यहूदी नसारा उहे बि ला इलाहा इल्लल्लाह जो ज़िक्र कंदा आहिनि यो ज़िक्र भी जन्नत में दाखिल थियण जो ज़रूरी आहे पर अॻियां अॻियो ज़िक्र आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह मुहम्मद अल्लाह जो रसूल आहे ला इलाहा इल्लल्लाह पढ़े पर मुहम्मदुर रसूलुल्लाह न पढ़े त जन्नत में न वेंदो हाँ मुहम्मदुर रसूलुल्लाह भी घणा पढ़नि था पर अॻियो जुमिलो जेको जन्नत में लिखियल आहे बेहश्त जो दर ते लिखियल आहे अली अखू रसूलुल्लाह अली रसूलुल्लाह जो भाउ अल्लाह के मञी रसूल के मञी पर जे अलीअ खे न मञी त जन्नत में न वेंदे अलीअ बिना नाहे गली गली अलीअ बिना नाहे गली गली इश्क मजा चो अली अली मोहब्बत मां चो अली अली साईं कंदो सब भली भली मजा जो अली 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 असांजो मौला आहे अली असांजो मौला आहे संग कंदो रब सौला आहे ओ अली जी दामन झली झली इश्क मजा चो अली अली मोहब्बत बाचो अली अली सुभान अल्लाह अल्लाह जन्नत दर ते पंहिंजे नाले सां गॾु पंहिंजे ज़िक्र सां गॾु ज़िक्र मुहम्मद लिखायो सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या तफसीर दुर्र मंसूर में सुयूती रिवायत आंदी है इन्नल्लाह खलक नूरी क़ब्ल अन यख़्लुक़ आदम अलैहिस्सलाम बिअरबअत अल्फ आम आदम जे पैदा थियण खां 14,000 साल अॻु में अल्लाह मुहम्मद जे नूर खे पैदा कयो सुभान अल्लाह सुभान अल्लाह आदम जे तख़लीक़ खां 14,000 साल अॻु में मुझे मिठे मोहम्मद जे नूर के रब पैदा कयो यो सब्यो ज़ालिक नूर व तसब्बल मलाइकत बितस्बीह पो मोहम्मद जो नूर अल्लाह जी तस्बीह पियो पढ़े रब जो ज़िक्र पियो करे हुजूर जे ज़िक्र करण सां अल्लाह जा मलाइक भी रब जो ज़िक्र पिया कने सुभान अल्लाह जी तवार मलाइकन में सिखी तो मुझे दिल पर मोहम्मद करीम का सिखी सुभान अल्लाह अल्लाह जो जिक्र मलाइकन कयो फरिश्तन कयो
तो उन्हनि खे ज़िक्र खुदा सेखारण वारी ज़ात तुंहिंजे मुंहिंजे नबी मोहम्मद करीम जी हुई सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या अञा मुबसमिली चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। किताब जो नालो आहे तजल्लिल यकीन, सुफ़ो नंबर 151। हदीस कुदसिया अल्लाह तो फरमाए अंत नूर नूरी, हबीब तो मुझे नूर मां खलकियल नूर आई। अल्लाह पाण तो फरमाए तो महबूब मुझे नूर मां पैदा कयल तू मुझो नूर आई व सिर्र सिर्री, मुझे राज़न मां तू हिकड़ो राज़ आई। वकुनूज़ हिदायती, हबीब तू मुझे खजानन मां हिदायत वारो खजानो तू व खजाइन मारिफती, मुझे मारिफत जो खजानो तू मोहम्मद मीरो। रब तो फरमाए फजल तो फितन लक मलकी मिनल अर्श इला मात तुसरा, हबीब मां तुझे मथा पंहिंजी सारी बादशाही कुर्बान करे छॾियां। सुभान अल्लाह। तो फरमाए महबूब मुंहिंजी जेका बादशाही आहे न, मूं रब जी जेका सारी हुकूमत आहे तुंहिंजे मथां कुर्बान करे छॾियां। या रसूल अल्लाह अर्श खां वठी हेठी सती ज़मीन हेठे किनारे तुसरा ताईं कुल्लुहुम यतलुबून रिदाई व अना अतलुबु रिदाक या मोहम्मद। ये 14 तबकन 7 आसमान 7 ज़मीनूं अर्श खां वठी तुसरा ताईं हर शइ मूं रब जी रज़ा ॻोल्हींदी आहे। हर को चवंदो आहे ईअं कयूं जंहिंमें अल्लाह राज़ी थिए, पर मां अल्लाह चवंदो आहियां ईअं कयां जंहिंमें मोहम्मद मीर राज़ी थिए। दुनिया अल्लाह जी रज़ा ॻोल्हे, अल्लाह मोहम्मद मीर जी रज़ा ॻोल्हे। आहे न दर्जो मदीने वारे साईं जो। अल्लाह जेको ख़ालिक आहे जेको मालिक आहे उहो तो चए हबीब मां त तुंहिंजी रज़ा तो चाहियां जंहिंमें तूं राज़ी थी पई। ऐं असां त मदीने वारे जा नौकर आहियूं न, असीं त हुज़ूर जे दर जा ग़ुलाम आहियूं न, असां त कलमे पढ़ण वारा आहियूं न, ॻाल्हायो छो था पेटारे वारा। असां त हुज़ूर जे टुकरनि ते पलजण वारा नौकर आहियूं। आहे कन न इन्नमा अना क़ासिमुन वल्लाहु युती, ॾींदो अल्लाह वंडींदो मुंहिंजो नजपाल मोहम्मद करीम। सुभान अल्लाह। पुॼो ख़बर तव्हांखे का वंड मिली आहे या न मिली आहे? कंहिंखे कंहिंखे मिली आहे? सची था चओ अल्लाह जी वंड मिली आहे? या मिली त महबूब जे हथां हुज़ूर जे सदके। ॿुधाए हू रब जेको मालिक आहे उहो चए थो मां महबूब तुंहिंजी रज़ा ॻोल्हियां थो, जीअं तूं राज़ी थी तीअं कयां। टुकरनि ते पलजण वारा असां नौकर, असां उम्मती, असां ग़ुलाम। असां वरी छा कयूं? मुस्तफ़ा खे राज़ी कयूं न या नाराज़? जवाब ॾियो। मदीने वारे खे राज़ी कजे या नाराज़ कजे? ओ मिठा ख़ालिक चवे मुस्तफ़ा तूं राज़ी थी, तूं उम्मती थी करे कम अहिड़ा करी जंहिंमें मदीने वारो नाराज़ पियो थिए। चोरियूं तूं करी, ज़िना तूं करी, नशा तूं वापराई, सिगरेट तुंहिंजे वात मां खुटनि नथा,
गरीबन जा नंग निहारी दो वती बेहयाई जा कम कंदो वती केंजे प्लाट ते कब्जो केंजे जमीन ते कब्जो केंजी चोरी केंजी जोरी केसा जुल्म केसा नाजायजी केसा नाइंसाफी खुदाए इन तरीके से महबूब नाराज थींदा या राजी थींदा चोरी करने वारो नशे करने वारो भंग वापरायण वारो हुजूर के राजी न थो करे साईं फरमाइन था जॾहिं महिल को नशे वारो नशो कंदो आहे उन जो ईमान मलाइक फुरे वठंदा आहिनि जीअं बदन तां कमीस लाहे वठबी आहे ईअं उन जो ईमान फुरजी वेंदो आहे जे नशे जे वक़्त में नशाई मरी वञे त बेईमान थी मरी वियो सानी जेॾी महिल ज़िना थो करे ओॾी महिल जो ईमान ईअं फुरजी वेंदो आहे जीअं के माण्हू जी कमीस लाहे वठिजे बदनो बेलिबास बणिजी पवे सानी जे ज़िना जे वक़्त में मरी वञे त बेईमान थी मरी वियो ओ मिठा ज़ोरियूं ज़िनाऊं तूं करी चोरियूं चोर खोरियूं तूं करी गुनाह कंदायूं तूं करी खुदाए उम्मती थी करे नबी के नाराज करी वो मालिक थी करे मुस्तफा के राजी करे पर यार हिते डिगर सा हिते मोहलत मिलला रब डिगी रसी ॾिनी आहे इन्नमा नुमली लहुम लियज़्दादू इस्मा मां रब गुनाहगारनि खे डिगर सा मोहलत ॾींदो आहे भली गुनाह घणा कर पर जेॾी महिल पकड़ थींदी जेॾी महिल गिरफ़्त थींदी इन बतश रब्बिक लशदीद बेशक तुंहिंजे रब जी झड़प ॾाढी तिखी आहे ॾाढी ॾुखी आहे रब जीअं पकड़ींदो आहे ला यूसिकु वसाकहु अहद ईअं कंहिंखे पकड़ण लाइ न ईंदो जे अल्लाह मुजरिमनि खे पकड़ींदो आहे ईअं कंहिंखे अज़ाब करण लाइ न ईंदो जीअं अल्लाह ॾोहरनि खे अज़ाब कंदो आहे ओ मिठा पोइ जे चाहीं थो अल्लाह राज़ी थिए जे चाहीं थो रसूलुल्लाह राज़ी थिए त गुनाह छॾ बुरायूं छॾ बेफ़रमानियूं छॾ राति ॾींहुं पियो चओ सल्लल्लाहु या रसूल वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल वसल्लम अलैका या बुखारी में अल-मुस्नदुल जामे में हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु का रिवायत है मदीने वाले साईं फरमायो त लैस सलातुन अस्कल अलल मुनाफिकीन मिनल फज्र वल इशा मुनाफिक माण्हू खे ॿ नमाज़ूं ॾाढियूं ॾुखियूं लॻंदियूं आहिनि मुनाफिक माण्हू ॿ नमाज़ूं उनखे ॾाढियूं ॾुखियूं लॻंदियूं आहिनि हिकिड़ी फज्र जी नमाज़ ॿी सोमणी जी नमाज़ मुनाफिक खे ॾुखी लॻंदी यार केर थो निंड मां उथे फज्र जो केर थो बिस्तर छॾे केर थो मस्जिद में वञे सोमाणी जो वरी थको मांदो घर ईंदो सुस्ती में सुम्ही पवंदो सोमाणी जी नमाज़ ॾुखी लॻंदी आहे या मुनाफिक जी निशानी आहे जंहिंजे अंदर में निफाक हूंदो आहे उनखे फज्र जी नमाज़ सोमाणी जी नमाज़ ॾुखी लॻंदी आहे पर साईं फरमाइनि था जेको फज्र जी नमाज़ ऐं सोमाणी जी नमाज़ जमायत सां पढ़े उनखे सॼी राति जे जागरण जो अजुर ऐं सवाब नमाज़ पढ़बी जमायत सां नमाज़ पढ़बी थधा थधा न ॻाल्हायो ईमान जी कुअ सां चओ त नमाज़ पढ़ंदासीं हथ मथे करे चओ नमाज़ पढ़ंदासीं ओ मिठा ही नमाज़ जेका
मोमिन जी निशानी आहे ही नमाज़ जेका जन्नत ॾे वठी वेंदी आहे साईं फरमाया क़यामत जे ॾियारे नमाज़ुनि खे मां मोहम्मद सुञाणी सुञाणी पाण सां गॾाए सलारे जन्नत ॾे वठी वेंदुसि बेनमाज़ी जेके नमाज़ूं छॾे छॾनि इहे कारून सां फिरौन सां हामान सां उबैय बिन खलफ उमैया बिन खलफ जहिड़नि कटनि काफ़रनि सां गॾु जहन्नम जी बाहि में जलंदा पर निमाज़ी मोहम्मद मीर सां गॾु जन्नत ॾे हलंदा ईंदा भाइयों जन्नत खपे मदीने वारे साईं जो साथ खपे पोइ पक्को वाइदो कयो सचो वाइदो कयो त नमाज़ न छॾबी सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह या मोहब्बत सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह सुभान अल्लाह मिठा असीं केॾा भाग वारा आहियूं केॾा बख़्त वारा आहियूं जो रब असांखे मोहम्मद मीर जो उम्मती बणायो गुलाम बयायूं हाणे तोखे ज़ेब नथो ॾिए जो शैतान जी पैरोकारी करी दुश्मन जे पुठियां हली ओ बेटा हक़ इहो आहे जो मदीने वारे साईं जो सचो गुलाम सचो फरमा बरदार सचो ताबेदार बणजी वञ तोखे माण्हू ॾिसनि त चवनि ही मोहम्मद मीर जो गुलाम थो अचे माण्हू ॿिनि क़िस्मनि जा हिकिड़ा शैतानी हिकिड़ा रहमानी हिकिड़ा इब्लीस जा पैरोकार ॿिया मोहम्मद मीर जा पैरोकार जलसे वारा जो ख़बर तव्हां कहिड़ा पैरोकार थींदो मदीने वारे साईं जा सोने नबी जा पैरोकार ओ बेटा पोइ तुंहिंजी सूरत सीरत इख़लाक अतवार आदतूं उथई वेरियूं हुजे जेका मदीने वारे मीर जे गुलामनि जी हूंदी आहे पोइ जेकॾहिं गुलाम वटि आका अचे त ख़ुशी कंदो या न पोइ उम्मती वटि नबी अचे त ख़ुशी कंदो या न पोइ असीं बि ख़ुशी मल्हाईंदा आहियूं त 12 रबीउल अव्वल वटि असांजो दिलबर मोहम्मद असां वटि आयो मीलाद जी ख़ुशी आहे या न आहे कहिड़ा कहिड़ा ख़ुशि थिया आहियो ओ जॾहिं जग में पिरी पहुतो थिया चमकार हर पासे कथूरीअ खां बेवत खुशबू कथूरीअ खां बेवत खुशबू हुया हुबकार हर पासे वो जॾहिं जग में पिरी पहुतो हुया हुबकार हर पासे चमन में चाह चौधारी कई गुलड़े गुलजारी उठा बादल थिया चल थल वॾा वसकार हर पासे वो जॾहिं जग में फिरी पहुतो थिया चमकार हर पासे जेका मीलाद जी मौसम रब्बानी राज़ वार मिठ में ख़ुशी थी आहे नबी जे अचण जी ख़ुशी थी आहे मुंहुं ॿुधाईंदा आहिनि चेहरा ॿुधाईंदा आहिनि त कहिड़ा कहिड़ा ख़ुशि जेका मीलाद जी मौसम रब्बानी राज़ वार मिठ में दिल रासत रसे दम दम खुशन जा करार हर पासे वो जॾहिं जग में फोटो थिया चमकार हर पासे
पासे जग में फिरी पहुतो थिया चमकार हर पासे उन महबूब ने चढ़ी खुशी भी मल्हाए सोने नबी जो मिलाद भी मल्हाए वरी मुस्तफा जे फर्मा बरदारी करे पाण भी मल्हाए गुलामन में पंहिंजो नालो लिखाए हुजूर जे आशिकन फर्मा बरदारन में पंहिंजो नालो लिखाए अज भी मलाइक रस्तन गंजन घिटियुनि में घुमंदा आहिनि त कहिड़ा कहिड़ा मुस्तफा जा फर्मा बरदार आहिनि पोइ जेके मदीने वारे जी फर्मा बरदारी कंदा आहिनि अल्लाह जा मलाइक उन्हनि जे पेरनि जे हेठां पंहिंजा पर इने जा तस्करा आसमाननि ते अर्शन ताईं बुलंद थी वेंदा आहिनि जेको मदीने वारे साईं जी फर्मा बरदारी कंदो ॿुधाए पोइ सोणे नबी जी फर्मा बरदारी कजे या न कजे चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि तू न रुसी दिलदार दुनिया रुसे ता रुसंदी रहे भल एक तू न रुसी दिलदार दुनिया रुसे ता रुसंदी रहे भल ओ मुंहिंजो तो सानी जो नातो अल्लाह या रसूल अल्लाह मुंहिंजो तो सानी जो नातो टुटणो नया कॾे दुरिस्तो गमलाई गमटार है गमलाई गमटार दुनिया रुसे ता रुसंदी रहे दुनिया रुसे मिट रुसन परवाह न आहे पंहिंजी गाड़ी ते माण्हू खिलंदा न पटको बदिली साई चादर पाते माण्हू खिलंदा न पर मुस्तफा सोणो त राज़ी थींदो माण्हुनि खे राज़ी कबो या अलाह खे राज़ी कबो जवाब ॾियो माण्हुनि खे राज़ी कंदो या रब जी ज़ात खे राज़ी कंदो जे रब खे राज़ी करण था चाहियो 5 वक्त नमाज़ पढ़ो सोने नबी जी सुन्नत शरीयत ऐं दीन जे रस्ते ते हलो उथंदे वेंदे रात बि सुबुह सांझी चओ अल्लाह अल्लाह दिल जी तार रब जी मोहब्बत सां जुड़े अल्लाह जे ज़िक्र खां पोइ रसूलुल्लाह जो ज़िक्र रसूलुल्लाह जे ज़िक्र जी फली सूरत दुरूद अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूलल्लाह अस्सलातु वस्सलाम अलैका या हबीबल्लाह हज़रत अबू काहिल रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत करे त मदीने वारे साईं फरमाया अबू काहिल जे ॾींहं जे वक़्त में सिर्फ़ 3 भेरा घणा भेरा सिर्फ़ 3 भेरा मूं ते दुरूद पढ़ी अल्लाह तुंहिंजे सॼे ॾींहं जा गुनाह पढ़े वरी जे रात जे वक़्त में सिर्फ़ 3 भेरा मूं ते दुरूद पढ़ी तुझे सारी रात जा गुनाह रब बख्शे दे ओ 3 भेरा पढ़ण में जे 3 पढ़ण जे गुनाहन जी माफ़ी मिले सो तो सस्तो आहे महांगो जी बेटा वो रात जो सुम्हो न सुम्हण खां अॻु में बिस्तरे ते अचो था अवल दुरूद पढ़ो जेतिरो थी सघे दुरूद पढ़ी पढ़ी पोइ सुम्हो सॼे ॾींहं जा गुनाह बख्शे वरी जेॾीमहिल सुबुह जो उथो न बिस्तर ते उथी वियो त पोइ 3 भेरा दुरूद
सॼी रात जा रब गुनाह बख़्शे छॾींदो रात ताणी ॼण इबादत में गुज़री वई सौदो सस्तो आहे या महांगो आहे फ़ाइदो आहे या नुक़सान पोइ छा त अल्लाह जो ज़िक्र हुजे रसूलुल्लाह जो ज़िक्र हुजे रसूलुल्लाह जी इताअत फर्मा बरदारी ताबेदारी हुजे 5 वक़्त नमाज़ पढ़ो शरीयत ऐं सुन्नत ते अमल कयो अबे अम्मा जी फर्मा बरदारी ख़िदमत गुज़ारी कयो पंहिंजे ओड़े पाड़े सां सुठो सलूक रखो पंहिंजे हथ सां पंहिंजी ज़बान सां कंहिंखे ईज़ा न पहुचायो कंहिंजी दिलि न ॾुखायो साईं फरमाईंदा अज़ियतुल मोमिन नक्सिल काबत 70 मर्रा कंहिंजी दिलि रंजाइण एॾो गुनाह वाजे 70 भेरा काबतुल्लाह खे ड्राई 70 भेरा बैतुल्लाह खे ड्राइण हिक पासे ऐं कंहिंजी दिलि ॾुखाइण अञा वॾो गुनाह बेटा कंहिंजी दिलि न ॾुखायो नेक बणिजो सालिह बणिजो क़ुर ॿुधो नसीहत ॿुधो उन ते अमल कयो अल्लाह राज़ी थिए मदीने वारो साईं राज़ी थिए अल्लाह करीम शाल सां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबीना मुहम्मद